जहिया से आइले कोरोनावा आइले कोरोनावा आइले कोरोनावा मकई के रोटिया हलुआ के चोखावा खा खा के खुदिया के भात जहिया से आइले कोरोनावा भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोनावा भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोनावा मुजफ्फरपुर भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोना आइले कोरोनावा कि जब से आइल कोरोना गाजा भंगिया मिलत नइखे हो कि बिना पियला भोला बाबा देख हिलत नइखे हो कि जब से आइल कोरोना गाजा भंगिया मिलत नइखे हो कि बिना पियले भोला बाबा देख हिलत नइखे हो खोमे मिशन न खाला मलाई करेला केहू से न बात जहिया से आइले कोरोना आइले कोरोना आइले कोरोना खोमे मिशन न खाला मलाई करेला केहू से न बात जहिया से आइले कोरोना भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोना भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोना भोला बाबा सुती भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोना कि देश पर विपद पड़ल बा भारी बाबा अखिया तू खोला हो कि तीनों लोग बतुआरा शरण में बाबा कुछ तू बोला हो कि देश पर विपद पड़ल बा भारी बाबा अखिया तू खोला हो कि तीनों लोग बतुआरा शरण में बाबा कुछ तू बोला हो खोली गाना तीसरी नजरिया ये बाबा दोनों बीमारी भागा जहिया से आइले कोरोनावा आइले कोरोनावा आइले कोरोनावा खोली गाना तीसरी नजरिया ये बाबा दोनों बीमारी भागा जहिया से आइले कोरोनावा भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोनावा भोला बाबा सुती दिनो रात जहिया से आइले कोरोनावा आइले कोरोनावा। मीनाक्षी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर।